ଶାଢ଼ीटा एटा टाइट रखिबा पई दौड़ीटा बांधिबा जरूरी। टाइट की बांधिया पड़िबो नले खसी जीवो डांस करिया टाइम रे। आदिवासी पिंधिबा स्टाइल तो सेति पई ब्लाउज न पिंधिले भलो देखा जेबो। ब्लाउज जाको एक पसंद ब्लाउज पिंधिबो ना पसंद नहीं ब्लाउज पिंधिबोनी। तो हमको साड़ीटा मध्य फोल्ड जदि हाइट कम थिबो तो ताकू पूरा फोल्ड करिक पिंधिया पड़ो काहे ना एटा आंटू पर्यंत रहिबो हमर एतिकी जाई रहिबो एतिकी रहिबो सेटा। आ जे हाइट अधिका तो ताकू हाफ फोल्ड करिया पड़िबो भीतर पटे। एटा साइड रे खुंचबो पूरा पूरा बुलेई के आनिबो एपटे। एटा एपटे बुलेई की नहीं नेले चलिबो किंतु हमें जो कुंचड़ा करिया पड़ियो काहे ना हमें टिके भी जदी तळ को जिबा गोडडा बेंड करबा ना टिके भी बेंड करिया माने सेरा बेंड करि हबनी। ए पाखरे मात्र 3टा ही कुंच करिया पड़ियो नले भलो देखा जीवनी कुंच अधिका हेई गेले। तापरे एटा एमती एपट पटे पुरै के नै एठू एठू एमती आउथरे कुड़ा हबो ताकू ताकू बॉर्डरटा एमती आर ऊपर को एई बॉर्डरटा रहिबा जरूरी बोले ही तार 3टा लेयर आसीबो। एटा आउ गोटे थरो बुलिबो एटा एपट पटे। एठी एठी गोटे गंठी पड़िबो नहले साड़ी खसी जिबार चांस बहुत अछि। गंठीटा एपटे बुलेई की एटी अधिका धरिबा पड़िबो नहले गंठी ठीक से हबनी।
ଏଠି କାଳେ ଖସିଯିବ ସେଥିପାଇଁ ଯଦି ବ୍ଲାଉଜ ପିନ୍ଧିଥିବ ମାନେ ଏକ ବଡ ଗୋଟେ ପିନ୍ ଗୋଟେ ମାରିବ ସାଇଡ ରେ ବଡ ଗୋଟେ ପିନ୍ ମାରିଲା ଆଉ ସେତେ ଖସିବାର ଚାନ୍ସ ନାହିଁ। ଆଉ ଏଇଟା ଯୋଉ ଏମିତି ଯୋଉ ବେଣ୍ଡ ଏମିତି ଯୋଉ ରହୁଛି କି ସେଟା ଗୋଡ ଟିକେ ତମେ ଚଉଡା କଲ ଗୋଡ ଚଉଡା କଲେ ଏଇଟା ପାଇଁ ସେଥିପାଇଁ କଣ କରିବ ଏଇଟା ଟିକେ ଉପରକୁ ଆଣିଦେବ ଆଉ ବର୍ଡର ବି ଦେଖାଯିବ ଆଉ ତମେ ବସିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଯଦି ଟିକେ ବି ଲୁଇଲ ମାନେ ଲୁଇଲେ କିଛି ଅସୁବିଧା ବି ହବନି। ଆମେ ଯଦି ବେଣ୍ଡ ହେବା ମାନେ ଏଇଟା ଠିକ ସେ ରହିବନି ଟାଇଟ ଲାଗିବ ସେଥିପାଇଁ ଆକୁ ଉପରକୁ ଟିକେ ଟେକିଦେବା। ଏଇଟା ମଧ୍ୟ ସେମିତି ଉପରକୁ ଟିକେ କରିଦେଲେ ବଡି ଟିକେ ଠିକ ସେ ଚେଞ୍ଜ କଲର କିଛି ଅସୁବିଧା ହବନି ଟାଇଟ ବି ସେତେ ରହିବନି ଫ୍ରି ଲାଗିବ। ଆଉ ବ୍ଲାଉଜ ପିନ୍ଧିଲେ ବି ଚଳିବ ବ୍ଲାଉଜ ନ ପିନ୍ଧିଲେ ମଧ୍ୟ ଚଳିବ ବ୍ଲାଉଜ ନ ପିନ୍ଧିଲେ ଆହୁରି ଭଲ ଲାଗିବ ଆଦିବାସୀ ପିନ୍ଧା ନା ସେଥିପାଇଁ ବ୍ଲାଉଜ ନ ପିନ୍ଧିଲେ ଆହୁରି ଭଲ ଲାଗିବ।